हरिबोल श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंद अष्टम अध्याय। नमामि अंबिका सुत चरण पंकज सर्वदेवंकर मध्ये नाम विघ्नराज जार नाम लंबोधर सर्वविघ्नहर किरीट कुंडल कंठे हार मनोहर तुंगवक्षस्थल दीर्घ शये भुजचारी अजय भय वर पाशांकुशधारी जार प्रसन्न बळे जड़ बुद्धि तुटे निर्मल वचन जस्फुरई कंठ तटे मोर प्रति प्रसन्न तू लंबोधर भागवत भाषा मोहि करिबी प्रचार भक्ति जग मध्ये जे उत्तम भागवत कहिबी चतुर्थ स्कंदे ध्रुवर चरित पंचम बरस बाल घोर तप कला मातर सपत्नी वाक्य हरिंकी भजिला। हरिबोल पिता जानु आरोहण भंगे रोष मने सप्त ऋषि ऊर्ध्वे जाई बसिला गगने जार घोर तप देखे भृगु मन तोषे धन्य धन्य ध्रुव बलि ऋषि मध्य वासे जननी सहित दिशे उत्तर आकाशे दर्शन मात्रे जार सर्व पाप नाशे जीवित रही नर सुखे सत समा जार भाव न लवंती हर इंद्र ब्रह्मा ताहार चरित जे शुणन्ति सावधाने सर्व पाप हरे मन रहे विष्णु ध्याने अशेष अमृत वाणी ध्रुवर चरित कहे विप्र जगन्नाथ भवे भागवत पुण्य मधुबने सरस्वती तटे रही मैत्रेय कहिले पूर्वे विदुरंकु चाही दुर्गति तारण भव भय निवारण कहे विप्र जगन्नाथ सावधान सुण सर्वशास्त्र जानी से कहोई नाना मते ध्रुवर चरित विष्णु भजन हिते मैत्रेयर आगे पराशर मुनि कही विष्णु जन हिते वैष्णव भाव वही परतत्व धन्य रत नित्य शुद्ध चिते वैष्णव अग्रणी शिव उमार अग्रते विष्णुदूत हरि कथा कहिछन्ति जाहा भाषा परिबंधे मोहि प्रकाशिता साधु जने दृढ़ चित्ते एणे कर भाव ए दृढ़ बहिते भव बारिधि तरिब विष्णु का आदेशे सृष्टि कले पद्मध्वनि मैथुन प्रकाशे शिव शक्ति रूप ज्ञानी निज कलेवर ब्रह्मा बेनी खंड कले स्वयंभुव मनु सतरूपा प्रकाशिले मैथुन प्रबंधे उपजिले पुत्र बेनी सृष्टि अंश हेतु कन्या तिनी संगे घेनी प्रिय व्रत से उत्तान पाद ताम तार
सुगुण सुंदर रूपे मोहे तिनी पुरा सृष्टि अंशे मनु वंशे बेनी सहोदर प्रजार सृजन कले अनेक प्रकार उत्तान पादर जे होइले पत्नी बेनी उत्तान पादर जे होइले पत्नी बेनी सुनती सुरुचि जे सुंदर गुण घेनी सेबेनी पत्नी का मध्य सुरुचि सुप्रिया उत्तान पादर चित्ते तार प्रति दया ताहार उदरे जे उत्तम पुत्र होए रूप गुण सुंदर रे जग जन महे तार बड़ प्रिय से उत्तान पाद राजा भूषण वसन देई करे दिव्य पूजा अति प्रियतमा से निमिषे न छाड़ई पत्नी सुत स्वभावे गौरव भाव बही सुनीतिय प्रिय तार सुत ध्रुव नाम रूप गुण सुंदर मोहित कोटि काम बेनी सुत बेनी धात्री ज्ञानी थांती नित्य पितार समीपे जंती राज सेवा मते एक दिन सुरुचि उत्तम कर धरी नृपति समीपे मिले प्रिय भाव भरी उत्तम कुकले देई रहिला अंतरे नृपति सभार मध्य प्रिय भाव भरे हेमंत समय धात्री ध्रुव ज्ञानी संगे राजार समीपे मिले प्रिय भाव रंगे उत्तम कुकले देखी ध्रुव स्नेह कला पिता कोले बसिबाकु हस्त प्रसारिला हरिबल जय जगत कृपालु प्रभु परम दयालु नाथ नाथाय देव देवाय अज्ञानी मानंकु ज्ञान दियंतु प्रभु जगत रे प्राणी मंगल वृद्धि करंतु कृपा करंतु कृपामय कल्याण करंतु कल्याणमय हरिबल ताहा देखी कोप चित्ते सुरुचि बलई दुर्भाग्य तनय तोर मुखे लाज नाही आरोहण करी लोडु नृप सिंहासने जे आसन सुपूजित एतिनी भुवने पूर्वतप फले देख उत्तम कुमार नृप बीर्जे पूजिला मोर उदर सही राज सिंहासने बसाइबाकु एकथा विदित बोले जानती त्रिलोक सही राज सिंहासने बसिबाकु एकथा विदित बोले जानती त्रिलोक निष्ठारे कठोर तप पूर्वे जे करई तप फले लभे से दुर्लभ नर देही जेहू तपे जते भोग करंती जगते कही बालक तुही शुण एक चिते केहू तपे बसिबु तु राज सिंहासने
किरीट मस्तके जही नमे सर्वजने जानिली मु पूर्वे तोर किछि तप नाही एणु अभागिनी गर्भे उपजिलु तुई एही अनुमाने तोर अल्प पुण्य जान शुभ फल अनुमान ए प्रमाण राजार कुमार पणे ए जन्म तोहर नाना सुख भगे तोर नाही अधिकार देखे उत्तम मोर गर्भे जन्म होई नृपासने बसिबाकु यज्ञ ओटई ए आसने बसिबाकु इच्छा जेबे तोर किंपा जन्म न लभिबु मोर उदर हरिबोल मैत्रवाच एमंत सभारे मध्ये सुरुचि वचन शुणी ध्रुव शक चिते होइला मौन अंतर्गते कंपिला ताहार निज देही अधमुखे रहिला भूमि की दृष्टि देई अनुचित उचित न कहे नृपमणि सभा मध्य शुणी से सुरुचि गर्भवाणी ताहार गौरवे से जंत्रित चित्त होई सभा मध्य एक वाक्य न पारिला कही हेमंत नृपति गति भावी ध्रुव मने नृपे नमी धात्री संगे गमिला मौने मार्गे जानते व्याकुल नदी से दश दिशा सर्प प्राय पुनः छाड़ई निश्वास मातार समीपे ध्रुव निज पुरे जाई अश्रु बहे लोचनु कंपई तार देई अश्रु कंठ कुंठित वचन गद गदे न स्फुरई वाक्य मुखे सुनीति अनाए हेमंत पुत्रर मुख सुनुति अनाई छन चित्त पचारई धात्री मुख चाही तुझे पुत्र घेनी गलु नृपति समीपे किंपाई रोदन करे अति मन तोपे मातार वचन शुणी नृपति नंदन ऊर्ध मुखे चाही रहे विकल वदन पुरजन मुखु शुणी सपत्नी वृत्तांत सुनीति होइला अति हृदय व्यथित जननी जानिले पुत्र अपमान पाई पिता ठारू होइला ए महादुख भई मुख लक्ष्मी हारत नदी से सुंदर अति दुखे बुड़ीला जे मोर कुमार बेनी करे आकर्षि पुत्र को कले धरी मस्तकरे कर देई निश्वास संगरी अति नन्न मुख देखे पुत्र कल करे हृदय लगाई पूछे अति स्नेह भरे मुखे जल सिंची से बदनु पोछे लुह किंपाई रोदन करू मोर आगे कह हरि बोल
राजार कुमार तू दुर्लभ प्राणीकर स्वभावे सुंदर गुण अति मनोहर तोते शोक देवाकु के अछई जगते किंपा तुरदन करू कहमग्रते मातार वचन शुणी ध्रुव दुख मने बाष्प गदगद स्वरे कही वचने हरिबोल ध्रुव वचन सुण गजननी कहूँ तोहर अग्रते राज महादेई तू बोलाऊ केऊ मते सुरुचि समाने तोते जानती जगत सुरुचि समाने तोते जानती जगते से राजार प्रिया तू गो दुर्भागा के मनते केऊ मते उत्तम बोलाई तार पुआ मुखिंपा धम माता सत्य मते कह नृप सिंहासने बसिबाकु बेनी भाई से किंपा होइला जोग्य मोर भाग्य नाही तोर पुत्र होई मुही अधम के मनते से किंपा उत्तम नाम बहिला जगते मोहर सुकृत किंपा एमंत होइला उत्तम सुख के मनते पाइला हेमंत पुत्रर वाक्य शुणिण शुनिते पुत्रर वचन प्रश्न दृढ़तार मति स्तव रही निश्वास छाड़े चिंता भरे शिशु को पसंती अर्थ कही मधुरे स्वभावे राजार नीति भले से जानई सपत्नी हिंसा वाक्य हृदय न गणई स्वभावे सुनीति से तो कहे पुत्रे चाही कही भी सकल मन दई शुण तोही जानिली नृपति पासे अपमान कथा शुण रे तनय तुई छाड़ू मन व्यथा सुरुचि वचन शुणी नृपति सम्मुखे तू जत कहलु बाबू सत्य ए प्रत्यक्षे सुरुचि सुभागा से जे राजपाट राणी सर्वपत्नी मध्य से बोलाई शिरोमणि हरि बोल जन्मांतरे जेणु से अनेक तप कला तप बड़े स्वामी रसे सुहागिनी हेला जानिली निश्चय मोर पूर्व तप नहीं से फले दुर्भागी मुई राजपत्नी होई पूर्वे तोर भाई जे उत्तम तप कला तप फल नृपा सिंहासने से बसिला उत्तम उत्तम पुत्र अति पुण्य तार जन्मिला नृपति सिंहासने अधिकार शुण रे कुमार मणि शिर करी मन शुण रे कुमार मणि स्थिर करी मन सावधान होई शुण मोर वचन
ଯାହା କହିଲେ ତୋର ମାତ ସତ୍ୟ କର ମନେ, ବସିବାର ବାଞ୍ଛା ଯଦି ରାଜ ସିଂହାସନେ, ତପେ ହରିପାଦ ପଦ୍ମ ଆରାଧନ କର, ସେ ବିଶ୍ୱ ପାଳନ ପାଇଁ ସତ୍ୱ ଗୁଣାଧାର, ପରମେଷ୍ଟି ହେଲେ ବ୍ରହ୍ମା ଯାର ଆରାଧନେ, ଜିତେନ୍ଦ୍ରିୟ ମୁନି ଗଣ ବନ୍ଦେ ଯା ଚରଣେ, ଯେଉଁ ଭାବେ ପୂର୍ବ ଜନ୍ମେ ନାନା ତପ କରି, ନାନା ରୂପେ ଭୋଗ ବୁଞ୍ଜେ ନର ଦେହ ଧରି, ଚନ୍ଦ୍ର ଜ୍ୟୋତି ପାଟ ଛତ୍ର ଚାମର ସମତେ, ନୃପ ସିଂହାସନେ ବସେ ବାଦ୍ୟ ନାଦ ଗୀତେ, ସିନ୍ଦୁରେ ମଣ୍ଡିତ ଶିର ରାଜ ବୃନ୍ଦ ମେଳେ, ମନଗାମୀ ତୁରଙ୍ଗମ ଚତୁରଙ୍ଗ ବଳେ, ନଥାଇ ବ୍ୟାଧି ଶରୀରେ ଯିଏ ସତ ସମା, ଉତ୍ତମ ସୁଜନେ ତାଙ୍କ ଗୁଣନ୍ତି ମହିମା। ହରି ବୋଲ। शुभ राज्य राजपणे बसे अकंटके, तार जस गुण पुरे इह परलोके, जे हरि चरणे सेवा करे नित्य नित्य, दुखी जन देखी दया करई से चिते, सुनिर्मल तत्व ज्ञान नित्य जार चिते, सर्वशास्त्र अभ्यास करई शुद्ध मते, रिपु सर्वर्ग जिणी सत्व गुणे मती, करुणा संपूर्ण दृष्टि वाणी श्रद्धा कृति, सर्वकाले निरलस गुरु पादे भक्ति, सर्वदा सुस्थिर चित्त सुजन आकृति, शुचि मने उपासना निर्मल वचन, सभा मध्य सुपंडित अति विद्यमान, शुचि मने उपासना निर्मल वचन, सभा मध्य सुपंडित अति विद्यावान, प्रजार पालन कार्य अति वीरपण, इह परलोक हुए सुजस घोषणा, बंधु वर्गे धीरपणे अनुव्रते रहे, वाणिज्य चतुर वाक्य भावे मन मोहे, जोषित प्रणये मृदु वचन भाषित, ब्राह्मण विषये चित्ते भजई विनीत, स्वधर्म जीवन पोषे निज वृत्ति वये, बुधंकर भावे जे साथी के मन देई, भागीरथी तीरे वास सुतीर्थे मरण, सुख भोगी गण मुख्य अतिथि तोषण, बंधुजन संगे भोग करे समतुले, दान दक्षिण रे दिन पा जापई से बोले। हरि बोल। निज विद्या अभ्यास वर्तई निरंतरे, नित्य सेवा करे तात जननी पयरे,
ଯଶ ଧର୍ମ ନିରନ୍ତରେ ସଞ୍ଚେ ଧନ ପ୍ରାୟ ସ୍ୱର୍ଗ ଅପବର୍ଗ ବୁଦ୍ଧି ଅଳଙ୍କାର ବହେ। नित्य बसे साधु संगे मित्र सर्वभूते इतिहास पुराण आदि शुणे शुद्ध चित्ते विपदर काले धैर्य बहे नित्य चित्ते संपद आगमे क्षमा बहई निरते विद्या पढ़ी गभीर सागर प्राय रहे पात्रे दान समर्पी उदास भाव बहे जस धर्म लभिबारे नित्य करे मति स्वर्ग मद शुद्ध फल स्वभावे सुकीर्ति नित्य साधु संग मेल दृढ़ करे आशा पितृमातृपाद पद्मे करई शुश्रूषा दिन जने दया करे साधु कार्यरत रिपुगण जयकारी भुवन विदित गभीर वचन तार बदनु प्रकाशे उत्तम उदार बुद्धि प्रिय उपदेशे समदर्शन करी प्रकृति धरई एत गुण धरे जार पूर्वे तप थाई जाणु पूर्वे तोहर मोहर तप नहीं ए जन्म लड़िले पुत्र पाइबा ताकाई मान अपमान जे फलई पूर्व फले ଏହା ନ ଜାଣିଣ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମନ୍ତି ଶୟଳେ ଆପଣା ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଆପणे ଭୁଞ୍ଜଇ विधातार बोले कर्म अन्यथा नुहई एणु तू न कर शोक कर्म को आदर मोहर वचने पुत्र कपतु संगर हरिबोल। हेमंत मातार बाणी सावधाने शुणी सुनीतिर पुत्र धीर मने मने गुणी जननी बदन चाही बानी कर जोड़ी कहे शोक गद गदे माता पादे पड़ी बोल। ध्रुववाच जननी मोहर वाक्य मन देई शुण मते तू बालक प्राय केबे नमण पवित्र मनुर वंशे जन्म जेबे मोर उत्तान पादर बीर्जे उदरे तोहर तुझे बोलू तप व्रत संपद कारण काहिबू तोहर आगे स्थिर मने शुण संसार दुर्लभ पद जेऊ तपे पाई निर्जन दुर्गम बने साजिबई मुई एते मात्र आज्ञा मते दिय शुद्ध चित्ते आशीर्वाद कर तप साधई जमन्ते। हरिबोल। मैत्रवाच हेमंत निश्चय वाणी शुणी पुत्र मुखे सुनीति कपले कर देई मन दुखे
ଏହି ରୂପେ ଧ୍ରୁବ ବାକ୍ୟ ଦୃଢ଼େ ଶୁଣି ମାତା ପୁତ୍ର ମୁଖ ଚାହିଁ ମନେ କଲା ଗରୁ ଚିନ୍ତା। ବୋଲଇ ମୋହର ଗର୍ଭେ ଜାତ ଏ କୁମାର ରାଜାର ଆତ୍ମସମ୍ଭୂତ ତେଜେ ଏ ପ୍ରଖର। କ୍ଷତ୍ରିୟ ସ୍ୱଭାବ ବହେ ଦୁର୍ଗମ ଚରିତ୍ର ତପ ଫଳ ଶ୍ରବଣେ କଳ୍ପିଲା ଅନ୍ତର୍ଗତ। ତେଜ ବିରାଜଇ ଦେହେ ତପନ ପରାଏ ଅବଶ୍ୟ ଗମିବ ତପେ ଜାଣିଲି ନିଶ୍ଚୟ। କେବେ ନ ରହିବ ମୋର ବଚନେ ନ ଜାଣି ମୁଁ ଉପଦେଶ କହିଲି ଅଜ୍ଞାନେ। ଏହାର ସୁନ୍ଦର ମୁଖ ନ ଦେଖି ସମ୍ମୁଖେ ନିମିଷ କୋଟିଏ ଯୁଗ ହୋଇବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ। କି ବୁଦ୍ଧି କରିବେ ପୁତ୍ର କେମନ୍ତେ ରହିବ ଦୁର୍ଗମ ସଙ୍କଟ ମତେ ସଞ୍ଚିଲା ଦଇବ। ହରି ବୋଲ। ଏମନ୍ତ ବିଚାରି ସେ ପୁତ୍ରର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ସୁନୀତି ମନେ ଦୁଃଖେ ଖେଦ ବଇ। ଶୁଣ ପୁତ୍ର ସାବଧାନେ ମୋର ବଚନ କେବେ ନ କର ପୁତ୍ର ତପକୁ ଗମନ। ତୋତେ ଆଜ୍ଞା ଦେବାକୁ ମୋର ଶକ୍ୟ ନାହିଁ ତୁ 5 ବରଷ ବାଳ ସୁକୁମାର ଦେଇ। ତଥାପି କହିବି ଶୁଣ ସାବଧାନେ ଚିତେ ରାଜାର ନବରେ ଅଛି ସପତ୍ନୀ ଆୟତେ। ତାର ବାକ୍ୟ ନିର୍ଘାତେ ମୋହର ପ୍ରାଣ ଦହେ ଶ୍ରାବଣର ଧାରା ପ୍ରାୟ ଅଶ୍ରୁ ଜଳ ବହେ। ଏବେ ତ ବନ ଗମନ ଶୁଣି ମୋର ମନ ସମୁଦ୍ର ତରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ଉଲ୍ଲଳ ନୟନ। ନଦୀ ପ୍ରାୟ ବହେ ଲୁହ କେବେ ନ ରହେ କହ ପୁତ୍ର ଏବେ ମୁଁ କି କରିବି ଉପାୟ। ସ୍ୱଭାବେ ମୁଁ ଏକ ପୁତ୍ରୀ ବିଧାତା ବି ଆଣେ ତୋତେ ନ ଦେଖିଲେ ଚିତ୍ତ ଧରିବି କେଶନେ। ତୁମର ଦୃଷ୍ଟି ତୋର ପଛେ ଥାଇ ତୋତେ ହରାଇଲେ ମୁଇଁ କେମନ୍ତେ ଜିଅଇ। ପୁତ୍ର ଜନ୍ମ ନହିବାରୁ ପାଇ ମନେ ବ୍ୟଥା ତୋର ପ୍ରାପ୍ତି ଅର୍ଥେ କେତେ ପୂଜିଲି ଦେବତା। ପୁତ୍ର ଚନ୍ଦ୍ରାୟଣ ଉପାସୀନ ବ୍ରତ କଲି ସେ ବ୍ରତ ସାଧନେ ପୁତ୍ର ତୋତେ ମୁଁ ଲଭିଲି। ତୋର ମୁଖ ଚନ୍ଦ୍ର ଜୟ ଦେଖି ମୋର ମନ ସମୁଦ୍ର ତରଙ୍ଗ ପ୍ରାୟ ଉଛୁଳେ ନୟନ। ଆନନ୍ଦ ପୟ ଯେ ପୁରେ ମୋବେ ନିଚନ ଗଳିତ ହୁଅଇ ଦେଖି ତୋର ବଦନ। ତୋର ମୁଖ ନ ଦେଖି ମୋହର ଅଙ୍ଗ ତାପେ ତତ୍କ୍ଷଣେ ଶୀତଳ ହୁଏ ମିଳିଲେ ସମୀପେ। ହରି ବୋଲ।
ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୋହର ହୃଦये ତୁ ନିଦ୍ରିତ ସ୍ତନ୍ୟପାନେ, ବସ୍ତ୍ର ଆଚ୍ଛାଦିତ ଦୁଗ୍ଧ ବୋଧିତ ବଦନେ। ତୋହର ଶୀତଳ ବାକ୍ୟ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଭେ ଯେବେ, ସପତ୍ନୀର ବାକ୍ୟ ତାପ ହୃଦୟେ ନ ଭାବେ। ବିଳମ୍ବ ତ ନିଦ୍ରା ଦେଖି ମୋର ହୃଦୟ, ପଦ୍ମଜନ୍ୟ ଚାହିଁ ଥାଇ ଆଦିତ୍ୟ ଉଦୟ। ବାଳକ ଖେଳା ଖେଳିବାର ଅର୍ଥେ, ଗୃହରୁ ବାହାର ହୋଇ ମିଳୁ ଯେବେ ପଥେ। ତୋହର ବିଳମ୍ବେ ହୃଦୟ ବେନିତନ ମୋର, ଚଞ୍ଚଳ ଶ୍ରବଇ ଜନେ ମେଘ ଜଳଧାର। ତୁ ଏବେ ତପସ୍ୟା ଅର୍ଥେ ଯିବୁ ଯେବେ ହଟେ, ମୋର ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ଯେ ମିଳିବ କଣ୍ଠାଗ୍ରତେ। ଅତି ତାପେ ତାପିବି ମୁଁ ତୋହର ଗମନେ, କେମନ୍ତେ ଛାଡ଼ିଣ ପୁତ୍ର ଯିବୁ ତୁହି ବନେ। ଏମନ୍ତ ବଚନ ଶୁଣି ଜନନୀ ବଦନେ, ଚିନ୍ତା ମାତ୍ର ନ ରହିଲା ସେ ଧ୍ରୁବର ମନେ। ଏମନ୍ତେ ଅନେକ ମତେ ବୋଧିଲେ ଶୁଣିତେ, ନ ଶୁଣି ସେ ମାତା ବାଣୀ ଧ୍ରୁବ ମହାଯତି। ନିଷ୍ଠୁର ହୃଦये ପାଦେ କରି ନମସ୍କାର, ମଙ୍ଗଳ ମୁହୂର୍ତ୍ତେ ଧ୍ରୁବ ହୋଇବାର। ଜନନୀର ମନ ସ୍ନେହ ପଛେ ପଛେ ଗଲା, ଚଳନ୍ତେ ରାଜାର ପୁରେ କେହି ନ ଦେଖିଲା। ବାଳକ ବାଳ ଆଦିତ୍ୟ ପ୍ରାୟ ପଥେ ଯାନ୍ତେ, ଅନୁକୂଳ ପବନ ବହିଲା ଅକସ୍ମାତେ। ପବନେ ଚଳିତ ବନଲତା ତରୁଗଣ, ହସ୍ତ ପ୍ରସାରିଲା ପ୍ରାୟ କରନ୍ତି କଲ୍ୟାଣ। କାନନେ ପଶିଲା ଧ୍ରୁବ ଗୋବିନ୍ଦ ସୁମରି, ଜନନୀ ଚରଣ ଧ୍ୟାନ ହୃଦୟରେ କରି। ଭୂମିକି ଅନାଇ ସେ ଅନେକ ଦୂର ଗଲା, ଗହନ କାନନେ ରାଜପଥ ନ ପାଇଲା। କ୍ଷୁଧା ତୃଷା କୂଳେ ସେ ଅତି ଦୁଃଖ ମନେ, ବୃକ୍ଷ ତଳେ ବସିଲା ଆଦିତ୍ୟ ବସାନେ। ବାଳକ ଭାଳଇ ମନେ ଚଉଦିଗ ଚାହିଁ, କାହାକୁ ପୁଛିବି ମୋର ସଙ୍ଗେ କେହି ନାହିଁ। ବେନି ଚକ୍ଷୁ ବୁଝି ସେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ସୁମରାଇ, ବନଜନ୍ତୁ ଭୟେ ଧ୍ରୁବ ପୁରୀ ଅନାଇ। ତାର ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ସେ ଘୋର କାନନେ, ସ୍ୱୟଂକାଳେ ସମୀପେ ମିଳିଲେ ମୁନି ଜନେ। ପର୍ବତ କାନନ ଧୂମ ଜଳ ଅଗ୍ନି ପଥେ, ବାଳ ବୃଦ୍ଧ ବନିତା ଦୁର୍ବଳ ବ୍ୟାଧିଗ୍ରସ୍ତେ। ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲେ ପ୍ରାଣୀ ଦୁସ୍ତରୁ ତରାଇ, ଭାଗ୍ୟହୀନ ଗୃହେ ଯତ୍ନ କରନ୍ତେ ମରାଇ। ଦେଖ ତାର ଭାଗ୍ୟ ବଳ ସପ୍ତ ଋଷି ଗଣେ, ସମୀପେ ମିଳିଲେ ଆସି ଭୟଙ୍କର ବନେ।
राजार कुमार काहीँ काहीँ वनवास दैव घटना देख धर्म र विश्वास एणु निज कर्म को करिब नमस्कार ଯାହାର ଉପରେ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ଅଧିକାର ହରିବୋଲ। ଏଣୁ ନିଜ କର୍ମକୁ କରିବ ନମସ୍କାର ଯାହାର ଉପରେ ନାହିଁ ପ୍ରଭୁ ଅଧିକାର ଯାର ତହିଁ ଶୁଭାଶୁଭ ପୁଣ୍ୟ ବଳ ଥାଇ ମନେ ନ କଳ୍ପିଲେ ଅକସ୍ମାତେ ସେ ମିଳଇ ସତ୍ୱର ଯତମ ବଳେ କରି ଆକର୍ଷଣ ନାନା ସ୍ଥାନେ କରୁଥାଇ ଗମନାଗମନ ଶରୀର ସମ୍ପଦ ପଦ ବିବିଧ ବେଷ୍ଟିତ ତେଜ ବଳ ସହାୟ ସେ ଉଦ୍ୟମ ସମର୍ଥ ପୁଣ୍ୟ ବଳ ଥିଲେ ସେ ସମସ୍ତ ଫଳ ପାଇ ପୂର୍ବେ ନ ଅର୍ଜିଲେ ଲୋଡ଼ି ପାଇବ ଟିକାଇଁ ଚକ୍ଷୁ ମେଲି ଚାହାନ୍ତେ ଦେଖିଲା ମୁନିଗଣ ତେଜ ବିରାଜନ୍ତି ଜନେ ସୂର୍ଯ୍ୟର କିରଣ ହରିବୋଲ। ଲଲାଟ ତିଳକ ଦୁର୍ବା ବେନି କରେ ଘେନି ଉଭା ହୋଇଛନ୍ତି ଧ୍ରୁବ ଆଗେ ବ୍ରହ୍ମ ମୁନି କୃଷ୍ଣାଜିନ ପରିଧାନ ପବିତ୍ର ଉତ୍ତରୀ ଉନ୍ନୀଳ ଲୋଚନ ଅକ୍ଷମାଳା करे ଧରି କଷାୟ ବସନ ସୂକ୍ଷ୍ମ ଉତ୍ତରୀ ପ୍ରକାଶେ ସୁଗନ୍ଧ ବିଭୂତି ରୁଚି କଳେ ବର ଦିଶେ ଅକସ୍ମାତେ ମିଳିଲେ ଅଗାଧ କ୍ଷୀର ନଦୀ ଅକସ୍ମାତେ ମିଳିଲେ ଅଗାଧ କ୍ଷୀର ନିଧି ତ୍ରୟଙ୍କାଳ ଜ୍ଞାତା ଜ୍ଞାନ ଗୁଣ ଗୁଣ ନିଧି ଅମୃତ ବଚନ କି ବଦନେ ବରସନ୍ତି କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟରେ ହଂସ ପ୍ରାୟ କଜିସନ୍ତି ହେମନ୍ତ ମୁନିଙ୍କି ଧ୍ରୁବ ସନ୍ନିଧି ଧୀରେ ଦେଖି ସମ୍ଭ୍ରମ ଚିତ୍ତେ ଉଠିଲା ଆସନ ଉପେକ୍ଷି କପାଳେ କର ସମ୍ପୁଟ ଦେଇ ଦୃଢ଼ ମନେ ମୁନିଙ୍କି ପ୍ରଣାମ କଲା ହରଷ ବଦନେ ଆନନ୍ଦେ ମୁନିଙ୍କ ପାଦେ ଧ୍ରୁବ କର ଯୋଡ଼ି କହି କୋମଳ ବାଣୀ ବିନୟ ଆଚରି ହରିବୋଲ। ଧ୍ରୁବ ବାଚ ଉତ୍ତାନ ପାଦର ବୀର୍ଯ୍ୟ ସୁନୀତି ଉଦରେ ଶରୀର ବହିଲି ମୋହି ଭବ ସଂସାରେ ଧ୍ରୁବ ନାମ ବୋଲା ଅଧ୍ରୁବ ନାମ ମୋର ନିର୍ମଳ ମାନସେ ମୋହି ମନ୍ଦିରୁ ବାହାର ଅନାଥ ହୋଇ ମିଳିଲି ଏ ଘୋର କାନନେ ସନାଥ ହୋଇଲି ଏବେ ତୁମ୍ଭ ଦର୍ଶନେ ନିର୍ଲଜ ଶରୀର ମୋର ଏଣେ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଲି ନୃପ ସିଂହାସନେ ମୁହିଁ ପୂର୍ବେ କୋଟି ଜନ୍ମେ ମୁଁ ନ କଲି ତପରାଶି ଏବେ ଚିତ୍ତ କଳ୍ପେ ନୃପ ସିଂହାସନେ ବସି ଏଣୁ ମୁଁ ନିରାଶ ଚିତ୍ତେ ପଶିଲି ବନସ୍ତେ ସ୍ଥିର ଭାବେ ମନ ମନ ରହେ ଅନ୍ତର୍ଗତେ ହରିବୋଲ।
ହେମନ୍ତ ଧ୍ରୁବର ବାଣୀ ଶୁଣି ମୁନି ଗଣେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ନ କହନ୍ତି ଜଣେ ଜଣେ ସ୍ୱଭାବେ ମଧୁରାକୃତି ଶୁଖିଛି ବଦନ ଅମୃତ ଅଧିକ କହେ ମଧୁର ବଚନ ଅମୃତ ଅଧିକ କହେ ମଧୁର ବଚନ ସଦୟ ହୃଦये ବସେ ଧ୍ରୁବର ସମକ୍ଷେ ଅନୁରାগে ମୁନି କହନ୍ତି ଏକେ ଏକେ ହରିବୋଲ। ଋଷିଗଣ ଉବାଚ ଓହୋ ବାଳବୀଳା ଓହୋ ବାଳ ବିଶାଳାକ୍ଷ ମହାରାଜ ସୁତ ବିଚାରି ନ ପାରିଲୁ ତୋହର ଅନ୍ତର୍ଗତ ନୈବେଦ୍ୟ କାରଣ ତୁ ଆମ୍ଭର ଆଗେ କହ ନିବେଦ୍ୟ କାରଣ ତୁ ଆମ୍ଭର ଆଗେ କହ ତୋର ବାକେ ଆମ୍ଭ ଚିତେ ଲାଗିଲା ସନ୍ଦେହ ସ୍ୱଭାବେ ବାଳକ ତୋର ଅର୍ଥ ଚିନ୍ତା ନାହିଁ ରାଜପୁରେ ଜନନୀର ସଙ୍ଗେ ଥାଉ ତୁଇ ଆଜି ବ୍ୟାଧି ନ ଦେଖୁ ତୁ ତୋର ଶରୀରେ ନିର୍ବେଦ କାରଣ କହ ଆମ୍ଭର ଛାମୁରେ ଯୁବା କାଳେ ଭୋଗ ଯେବେ ନ ଲଭନ୍ତି ନରେ ସ୍ୱଭାବେ ବୈରାଗ୍ୟ ଜାତ ହୁଏ ତା ଶରୀରେ ସପ୍ତଦ୍ୱୀପପତିର ତୁ କୁମାର ସ୍ୱଭାବେ କି କାରଣେ କାନନେ ପଶିଲୁ ବାଳ ଭାବେ ଯୁବା ନହୁଁ ବୃଦ୍ଧ ନହୁଁ ବ୍ୟାଧି ଦେ ନାହିଁ ବାଳକାଳେ ଅରଣ୍ୟ ପଶିଲୁ କାହିଁ ପାଇଁ ହେମନ୍ତ ପ୍ରକାରେ ଶୁଣି ମୁନିଙ୍କ ବଚନ ଗଦଗଦ ବାକ୍ୟେ କହେ ନୃପତି ନନ୍ଦନ ହରିବର ଧ୍ରୁବ ବାଚ ଶୁଣିମା ସକଳ ବ୍ରହ୍ମ ମୁନି ଗଣ ଧୀରେ ନିର୍ବେଦ କାରଣ କହୁ ତୁମ୍ଭର ଛାମୁରେ ରାଜସେବା ଅର୍ଥେ ମତେ ଜନନୀ ପେଶିଲା ମୋର ଧାତ୍ରୀ ପିତା ଆଗେ ନେଇ ପ୍ରବେଶିଲା ହରିବୋଲ। ପିତାଙ୍କ ଚରଣେ ମୁହିଁ ନମସ୍କାର କରି ଉଭା ହୋଇଥିଲି ଧାତ୍ରୀ ବସ୍ତ୍ର କରେ ଧରି ମୋର ଭାଇ ଉତ୍ତମକୁ ଦେଖି ପିତା କୋଳେ ମୁହିଁ ବସିବାକୁ ଯାଇ ଧଇଲି ଅଞ୍ଚଳେ ତାହା ଦେଖି ସୁରୁଚି ମୋ ମାତା ସପତଣୀ ଅନେକ ବର୍ଷିଲେ ସେ ସପତ୍ନୀ ଭାବ ଜ୍ଞାନୀ ଆପଣା ପୁତ୍ରକୁ କଲା ଉତ୍ତମ ସ୍ୱଭାବେ ଅନେକ ନିନ୍ଦିଲା ମତେ ନିନ୍ଦିତ ପ୍ରସ୍ତାବେ ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭେ ହେଲା ଜନମ ତୋହର ଦେଖ ଅତି ଭାଗ୍ୟବନ୍ତ ମୋର କୁମର ଏ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲେ ନୃପା ସିଂହାସନ ପାଇ ମୋର ଗର୍ଭେ ଜନ୍ମ କିମ୍ପା ନ ଲଭିଲୁ ତୁଇ ହରିବୋଲ। ତୋହର ମାତାର ପୂର୍ବେ କିଛି ତପ ନାହିଁ ସେ ଗର୍ଭେ ଜନ୍ମିଲୁ ସୁଖ ଲଭିବୁ ତୁ କାହିଁ ଦୁର୍ଭାଗାର ପୁତ୍ର ହୋଇ ନୃପ ସିଂହାସନେ ତୋର ପୁଣ୍ୟ ନାହିଁ ଏତେ ବସିବୁ କେଶନେ
ଏମନ୍ତ ପ୍ରକାରେ ସେ ଯେ ମୋତେ ନିନ୍ଦା କଲା, ଧିକ ଧିକ ଜନ୍ମ ବୋଲି ବହୁ ଜିଙ୍ଗାସିଲା। ମୁଇଁ କାନ୍ଦି କହିଲି ମୋ ଜନନୀ ଅଗ୍ରତେ, ତପ କରିବାକୁ ମାତା ଆଜ୍ଞା ଦେଲେ ମୋତେ। ବହିଲେ ସଂସାରେ ସାର ତପସ୍ୟା କାରଣ, ଉଚ୍ଚ ନିଚ ମଧ୍ୟରେ ଦେଖ ସଂସାର ଭ୍ରମଣ। ନୃପ ସିଂହାସନେ ଯେବେ ବାଞ୍ଛା ଅଛି ତୋର, ଏବେ ନର ଦେହେ ପୁତ୍ର ତପ ସିଦ୍ଧ କର। ଏମନ୍ତେ ଜନନୀ ମୁଖୁ ପାଇ ଉପଦେଶ, ତପସାଧେ ଘୋର ବନେ ହୋଇଲି ପ୍ରବେଶ। ନିର୍ବେଦ କାରଣ ମୁଁ କହିଲି ତୁମ୍ଭ ଆଗେ, ବନେ ପଶି ଭାଳ ମୁଁ ବାଳକ ସ୍ୱଭାବେ। ଏମନ୍ତ ଧ୍ରୁବର ବାକ୍ୟ ଶୁଣି ମୁନିଗଣ, ପରସ୍ପରେ ଚାହିଁ ସେ ବୋଲନ୍ତି ପୁଣ ପୁଣ। ହରିବୋଲ ଋଷିଗଣ ବାଚ। ଦେଖ ଏ କ୍ଷତ୍ରିୟ ତେଜ ସଂସାରେ ଦୁସ୍ତର, ବାଳକ ଶରୀରେ ତେଜ ଅତି ଯେ ପ୍ରଖର। ପୁଣି ଧ୍ରୁବ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର, ଆମ୍ଭରେ କି ସାଧ୍ୟ କର୍ମ ତୋର ଉପକାର। ତୋର ମନୋରଥ ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ କେମନ୍ତେ, ଭ୍ରାନ୍ତି ଛାଡ଼ି କହ ବାବୁ ଆମ୍ଭର ଆଗ୍ରତେ। ହରିବୋଲ ଧ୍ରୁବ ବାଚ। ଶୁଣିବା ମୁନି ଜନେ ମୋର ମନୋରଥ, ପିତାର ଦୁର୍ଲଭ ପୁତ୍ର ଉତ୍ତମ ମୋ ଭ୍ରାତ। ପିତାର ସମୀପେ ବସେ ନୃପ ସିଂହାସନେ, ତାହାକୁ ମୋହର କିଛି ଆନ ନାହିଁ ମନେ। ତୁମେ ମୋତେ ସ୍ୱହୁଅ ଏ ଘୋର କାନନେ, ଉପଦେଶ ଦିଅ ମୋତେ ନିସ୍ତାର କାରଣେ। ଶରୀର ବାଳକ ମୋର ବୁଦ୍ଧି ବାଳ ନୁହେଁ, କହିବି ତୁମର ଆଗେ ଚିତ୍ତର ନିର୍ଣ୍ଣୟ। ମୋର କଥା କହି ତା ଶୁଣି ମୁନି ଜନେ, ଯେଉଁ କାରଣରୁ ମୁଁ ପଶିଲି ଘୋର ବନେ। ଯେ ପଦକୁ ପୂର୍ବେ ତପେ କହି ଲଭି ନାହିଁ, ଇନ୍ଦ୍ର ଆଦି ଦେବତାଙ୍କୁ ଗୋଚର ନୁହଁ। ତ୍ରିଲୋକ ଉପରେ ସର୍ବବନ୍ଦିତ ଯେ ସ୍ଥାନ, ତହିଁ ବସି ବୁଞ୍ଜିବି କଳ୍ପଇ ମୋର ମନ। ମୋର ପିତୃ ପିତାମହ ଯାହା ନ ପାଇଲେ, କଳ୍ପ କଳ୍ପାନ୍ତରେ ଯାହା ନ ପାଇବେ ବୋଲେ। ସେ ଭୁବନେ ଯେଉଁ ଭାବେ ବସିବହିଁ ମୁହିଁ, ତହିଁର ଉପାୟ ମୋତେ କହ ଭାବ ବହି। ହରିବୋଲ। ଧନ ରାଜ୍ୟ ଭୋଗ ମୋର ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ, ଏତେ କହି ମୁନିଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମଇ। ଧ୍ରୁବର ବଚନେ ହରଷିତ ମୁନି ଜନେ, ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ମିଳି ସେ କହନ୍ତି ତୁଷ୍ଟ ମନେ। ହରିବୋଲ ମରିଚି ବାଚ। ଶୁଣ ନୃପତି ନନ୍ଦନ, ଶୁଣ ନୃପ ନନ୍ଦନ କହୁଁ ତୋର ଆଗେ। ସର୍ବବେଦ ପୁରାଣଙ୍କ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁଭବେ,
विष्णुर चरणे सेवा करे जे निश्चय इह परलोके से वांछित फल पाए अन्य देवंकर तप अनुभवे स्मरे विष्णुर प्रसन्ने भोग भुंजे निरंतरे। हरिबोल त्रिवाच अत्रि कहे सुन बाबू सुनीति कुमार नारायण संत से निर्मल तप कर से परम पुरुष जाहाकु तोष होए मनर वांछित फल अधिके दिए अक्षय स्थान रे तार हुए अधिकार विघ्न करी न पारन्ति सुरासुर नर सत्य वचन मर कर हरि ध्यान अल्प दिने लभी बुबु अक्षय दिव्य स्थान। हरिबोल अंगिरा वाच अंगिरा कहती सुण नृपति कुमार सर्वभावे गोविंद चरणे आश्रय कर विश्ववस्तु अभ्यंतरे जार निवास आत्मरूपे सर्वभूते जार प्रकाश अग्रस्थाने बसिबाकु इच्छा जेबे तोर एक मने लय कर श्री हरि पयर। हरिबोल पुलस्तवाच परं धाम परं ब्रह्म परात् पर नाई विश्ववाय अभ्यंतरे जार विश्व देहि परं धाम परं ब्रह्म परा पर नाई विश्ववाय अभ्यंतरे जार विश्व देहि से हरि चरणे ध्यान कर दृढ़ चित्ते त्रैलोक्य दुर्लभ स्थान लभिबु जमन्ते। हरिबोल क्रतुवाच क्रतु कहे सुर आए मोहर वचन जे यज्ञ पुरुष अंगे ये तीनि भुवन तार प्रसन्ने जे दुर्लभ लभे प्राणी मुए जानई सर्वशास्त्र परिमाणी। हरिबोल फुलवाच पुलह कहती ध्रुव सुण एक मने इंद्रादि दुर्लभ स्थान लभिबु जसने घोर तपे विष्णुर चरणे आश्रय कर दुर्लभ आसने बसे भुंज भोग सार विष्णुर चरण सेवा जे जन करन्ति इह परलोके से वांछित फल पान्ति अन्य देवंकर सेवा फल अल्प दिन विष्णुर सेवन फल अक्षयटी जान। हरिबोल वशिष्ठ मुनि कहन्ति वशिष्ठ कहन्ति सुण नृपति नंदन तप बळे वासुदेव दृढ़े करे ध्यान परम कैवल्य दाता प्रभु चक्रधर जार प्रसन्ने टूटे घोर संसार सुनि ध्रुव बेनी कर सिरे देई तोसे पुनः पुनः प्रणमिला भक्ति विश्वासे। हरिबोल ध्रुववाच तुम उपदेश जेबे हरिंकी भजिबी उपाय कहिबा मते केमन्ते लभिबी सांख्य जग किबा तप जप मंत्र ध्याने
ପ୍ରାଣାୟାମ ବଳେ କିବା ନିଶ୍ଚଳ ଆସନେ ଯେମନ୍ତେ ପାଇବି ଅଳ୍ପ ଦିନେ ତପ କରି ସ୍ୱଭାବେ ବାଳକ ମୁଁ ନୁହଇଁ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଯେଉଁ ଆରାଧନେ ମିଳେ ବିଷ୍ଣୁର ଚରଣ ପ୍ରସନ୍ନ ବଦନେ ମତେ କହ ମୁନିଗଣ ଋଷିଗଣ ଏମନ୍ତ ବାଳକ ବାକ୍ୟ ଶୁଣି ସର୍ବମନେ ବିଚାରି କହନ୍ତି ପୁଣ ପୁଣି ହରିବୋଲ ଋଷିଗଣ ବାଚ କହନ୍ତି ହେ ଧ୍ରୁବ ଶୁଣ ନିର୍ବାଣ ପ୍ରକାର ଯେଉଁ ଆରାଧନେ ନିସ୍ତରନ୍ତି ସୁର ନର ପ୍ରତ୍ୟାହାର ବଳେ ଯେ ବିଷୟ ଇନ୍ଦ୍ରିଗଣ ବାହାର ଭିତରେ ମନ କରଇ ଭ୍ରମଣ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବିଷୟ ମନ ନିଶ୍ଚଳେ ନିରୋଧୀ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ସାଧିବ ଯେ ବିଧାନ ସମ୍ପାଦି ଜାଗ୍ରତ ସ୍ୱପ୍ନ ମଧ୍ୟ ଉଭୟ ଭୁବସ୍ଥାନେ ପଞ୍ଚ ପ୍ରାଣ ନିରୋଧ କରିବ ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନେ ବାହ୍ୟ ଅନ୍ତେ ଜଳ ଘଟେ ଗଗନ ଯେସନେ ସେହି ଭାବେ ସର୍ବ ଘଟେ ଦେଖ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନେ ନାଭି ଚକ୍ର ଊର୍ଦ୍ଧ୍ୱେ ଦେଖ ଦଶଇଁ ଅଙ୍ଗୁଳେ ପୀତବର୍ଣ୍ଣ ପ୍ରାୟ ଦିଶେ ହୃଦୟ କମଳେ ଦ୍ୱାଦଶ ଦଳର ମଧ୍ୟରେ ପଦ୍ମ ଯେ କେଶର ଅଗ୍ନି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟର ଏ ମଣ୍ଡଳ ଆକାର ତାର ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ କରି ଚିନ୍ତ ଦିବ୍ୟ ରୂପ ସର୍ବଭୂତାଶୟ ଯେ ପୁରୁଷୋତ୍ତମ କଳ୍ପ ସେହି ସ୍ଥାନେ ବସତୁ ଆସନ ଦୃଢ଼ କରି ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ଜପ ହୃଦୟ ଧରି ହରିବୋଲ ଓଙ୍କାର ପ୍ରଥମେ ଭାଗବତ ନାମ ଧରି ନମ ବାସୁଦେବ ତୁ ନିଶ୍ଚଳେ ଉଚ୍ଚାରି ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷର ମନ୍ତ୍ର ରାଜ ଏ ବୋଲାଇ ଏହି ମନ୍ତ୍ର ଜପିଲେ ପ୍ରସନ୍ନ ଭାବ ଗ୍ରାହୀ ଏହି ମନ୍ତ୍ର ପୂର୍ବେ ଜପି ସ୍ୱୟଂଭୁବ ମନୁ ସୃଷ୍ଟି ହେତୁ ସାଧ୍ୟ କଲା ବ୍ରହ୍ମା ନିଜ ତନୁ ତାହାରେ ସନ୍ତୋଷ ଯେ ହୋଇଲେ ବାସୁଦେବ ଯାର ଭାବେ ସାଧ୍ୟ କଲା ସଂସାର ବିଭବ ଏହି ମନ୍ତ୍ର ଜପ କର ଏକ ଚିତ୍ତ ହୋଇ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ ଗଲେ ମୁନି ଉପଦେଶ ଦେଇ ମୁନିଙ୍କର ଉପଦେଶ ହୃଦୟରେ ସୁମରି ହରିଭକ୍ତ ଜନ ଅର୍ଥେ କହିଲି ବିସ୍ତାରି ସାଧୁ ଜନ ଏହି ଭାବେ ଦୃଢ଼ କର ଚିତ୍ତ ସଂସାର ନିସ୍ତାରେ କହେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ହରିବୋଲ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ महापुराणे परमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे ध्रुवचरिते अष्टमोऽध्यायः।